अब लखपति बणनो कोई हारे थोड़ी बण जावे, किस्मत में लिखो तो बणे। पहला लाख रुपया करूं तो जगरा में काई मानता, बिने लखपति मानता, है ना? अब लाख तो हरेक ने मिले है। जना अब काई करां के मानां अरबपति, किरवाड़ी मिले हाले। और गुणे अरबपति और खरबपति है। तो बीरे मन में ही लखपति बणने री। कोई संतां जार कियो, मैं लखपति कियां बणूं? जरा कोई सज्जन कियो, महाराज, संतां कने जाओ तो कोई तो लखपति बणा सके। संतां जार कियो, संत महात्मा कियो, मैं तने एक सिद्धि देवां, सिद्धि। मंत्र की सिद्धि कर ले जब तू लखपति बण सके। तो मंत्र की सिद्धि करनी है, ये काई करनो है कि वो तने मंत्र दे रियो हूं, अरे मंत्र की सिद्धि कर ले, और सिद्धि करते माया प्रकट हो जाएगी, और माया प्रकट होता ही तू लखपति बण जाही। अब सज्जनों, बड़ी मरता तो क्या नहीं करता, अब मंत्र लिए, मंत्र की सिद्धि कर ली, सिद्धि के द्वारा महाराज माया प्रकट होगी। माया प्रकट हो गयो, मांग। बैठ के मांगो भाई, लाख रुपया दो, इयां को मिले नहीं। तो काई करनो पड़े कि हूं बणूं एक घोड़ो, बड़ो ही सुंदर घोड़ो बणूंला। अर मने ले जार बेचे लो, मने बेचे लो और म्हारो कोई मोल करे ना, तो म्हारो मोल राखी 1.25 लाख, 1.25 लाख मोल राखी, अर देवे जो तो मने लाख में दे दे, लाख रुपया ले तू थारे घर लखपति बण जाई। भाई मां के लाख रुपया से काई बणियो तू? लखपति, तो थारो काम पूरो थी। पछे हूं जाणूं को ले जावण आळो, जण तने कोई टेंशन नहीं है। सज्जनों, घोड़ो बणियो है, वो माया, अर वो मेले में ले जार खड़ो कर दियो। अर माया रूपी घोड़ो तो सुंदर ही बणे, कोई भंवरा टमरा में कोई बठे कोई कमी नहीं, लोग लेवे जको भंवरो टमरो देखे। के की करे काई है, अबी री चाली देखे, हाली देखे, बता बूझो मती महाराज, काई चढ़ी रो फूटरो, अर काई ऊभरो फूटरो। अबे लारला घोड़ा 25,000, कोई 30,000 रावड़ा, पण महाराज बीरे बे 1.25 लाख रा पक्का फाइनल है। अब आवे जके ने घोड़ो पसंद होई जी आवे, लेवा जणा तो घोड़ो ही लेवा। तो एक राजा चार आदमी ने भेज्या, 25-25 हजार रुपया दे, जाओ बी मेले रे मां, और चार घोड़ा अपने राज दरबार में ले आओ। ए वे 25-25 हजार रुपया ले चारूं आदमी साथे ही बेवे रे, बेमते बेमते घोड़ो बांरे नजरां में आयो कि घोड़ो लेवा जणा तो कोई जी लेवा। अरे भाई घोड़ो बेचे? बेन कियो बेचण ही तो लाया। तो मोल बोलो कि 1.25 लाख, कि लेने देने की बात कि लाख। तो कियो ए लाख रुपया झाल ले, अर बाने घोड़ो जको दे दे। अब मन में वे चारूं विचार करियो कि राजा ही घोड़े दे दे, कि नहीं तो शायद आपां ने इनाम दे सके, कि घोड़ो बहुत सुंदर है। अब चारूं आदमी घोड़ो ले लियो, पण घोड़ो माथे चारूं चढ़ कोनी सके, कि जणा चार रह गया, एक हुए तो चढ़े, पण जणा किता है? चार। अब आगे बेवे चारूं, घोड़ो बेवे लारे। अब महाराज पैदल बे जगह तो टेम तो लागी रास्ता में, रास्तो बहुत लंबो। जणा बे महाराज काई करियो, रास्ता में शाम पड़ी जणा विश्राम लियो, जणा मीटिंग करी, भाई दो जणा हो जाओ, दो जणा रुखाली करो। तो घोड़ो बहुत सुंदर है, इस साल ने कोई अपने साथ कोई धोखो नहीं कर देगा, ले नहीं जावे कोई। रुपया लाख एक देवा, रुपया खासा। अब दो जणा रुखाली करे है, दो जणा आप चोखी तरह नींदा लेवे, निर्भय हूता है। रात्रि महाराज 11 बजी है, 11:30 बजी है, 11:45 बजी है। अड़नो महाराज कांटे पर कांटो आयो, पूरो बारे माथे घोड़ो तो चेंज हो गयो और बण गई खच्चर। घोड़े की खच्चर हो गई, खच्चर। अब बे विचार करियो, घोड़ो कठे गयो बेटो। जरा बे अब देखे काई मतलब चेंज हो गयो। जरा बाने उठाणे दोनों ने, उठो के थारो घोड़ो तो भाई चेंज हो गयो है। जरा बे कियो भाई चेंज घोड़ो तो कोनी, थे चेंज हुया। घोड़े ने बेच्यो है, खच्चर ने लार ऊभी राखी है। बे कियो भाई थाने जो कुछ कराणो है जो करवा दो, राजा को सजा दिराणी है, दंड दिराणा जो देवा तो मैं भोगने के लिए तैयार हूँ। कि नहीं, आ तो सजा मिलणी हामी पड़ी है, लाख रुपया खर्च करिया, तू लारो काई काम करियो है? कि ठीक है भाई। अबे बेचारा बोले कि अब केवे तो माने कुण, कुण माने माने? अबे महाराज दिन हो गयो और बी खच्चर ने लिया होड़ो होड़ो बे खच्चर खच्चर साहब ही बे। अब राजवासो लेणो पड़ गयो। अब कियो भाई मैं तो घोड़ो बेच खच्चर लावण वाला, तो म्हारा थे ओज को। मैं तो हाँ, थे जाणो थारी आ खच्चर जाणे। अबे दोनों कियो रे, दोनों आपां क्यों ओज का काढां? मने था माथे विश्वास है, तू ध्यान राख, मने हूतो रहण दे के, तू ईरो ध्यान राख। बे दो तो हूता, वो भलो हो गयो, वो भाई बैठो। रात री 11:30 री बारी, 11:45 और बा 12 बजे कांटे पर कांटा आयो, अर वो घोड़ो पलट'र रास में पड़ गयो। अल्लाह सा। वो कियो भाई थारे चेंज तो है। कियो चेंज तो हुयो भाई, बीने फेंची है, ये रास कन लार तू बांध दे। अब सजनों, वो कियो सा मने सजा दिरा दे, ने दियो ज्यूं मने दिरा। अब वो एक बेटो ही बणोड़ो और के मैं हूँ ही हूँ, ये सब जगह चोर है। अब रास वो रास मेरे साहब ही बेवे। भळे शाम पड़ गई, भळे बाने महाराज को ढालो देणो पड़ियो। जण कियो अबे बा थे जाणो और थारो रास में जाणो, मैं तो हूँ। अब तीन बे हो गया, को लास्ट में बचणो नी, जको ध्यान राख्यो नी, जो 12 बजी, अरे बकरो बड़ गयो। अर बिण के बापड़ा हाव हाचा झूठा हुआ। कियो भाई उठो, थारी बात हाची है। अब राजा ने जवाब दें तो बच्चा नु साथ में दे। कि चारां साथ बीती है बात। ये तो राजा ही मूर्ख नहीं है, कोई की समझे लो, आपां साथ बड़ी भारी ठगी हो चुकी है। तो देवां काई जवाब? देवां बकरी ले लो। अभी गोंदरी ने जावे सा महाराज, चारू ही खंचे खंचे कर। आडो एक नालो आ गयो पाणी रो। अब गोंदरो पाणी रे में बड़े ने। अब खांचे जो हेर के पाछो। ए बाल बंदड़ा लंबा लंबा। जणा कियो एक काम करो, गोंदरी तो हले कोनी, दो तो पकड़ो आगो, दो उठाओ लाओ। अब पकड़ झट दोनों के उठो, जणो उठाए और कहते, बकरो तो मिट गयो, बाल बाल री हाथ में। और की नहीं बे चुंगल लिया फिरे। कि अब काई करा कर गमछे में घालो बड़ो भले मिट्टी कटी। गमछे में पड़े, खखत में दबार, अब हालो राज दरबार में, या दिलवाड़ा। जा राज दरबार में खड़ा होया, जब राजा बूझ्यो भाई, घोड़ो लाया? एक घोड़ा लाया। कहाँ है घोड़ा? ये घोड़ा तो दाता खरीदिया, घणे लाख रुपया में खर्चियो, खरीदियो भी पण महाराज, वो घोड़ो पलट'र भी खच्चर बण गई। तो वह खच्चर कहाँ है भाई? ये खच्चर पलट रास में बण गई। तो रास बा कहाँ है? तो बकरो बण गयो। ये बकरा कहाँ है? ये बाल बाल रिया है। के बाल कहाँ है? के गमछो एकदम खाली, कोई मिट गई। बस माया ही। ये तो एक दृष्टांत है। ये दृष्टांत को सिद्धांत भाई है, आदमी कैसा है? घोड़े की तरह है। आई मुझे हुए कोनी? वही आदमी चालतो चालतो खच्चर की टाइप बन जावे। बने कोनी बने? गाले तो खच्चर पे चुका है। वही रास में की टाइप बने, वही बकरे की टाइप। कि बाबू बैठा हाले, बकरो बैठा, तू बैठा है। और वही खत्म। एक दा 10, काका र बाबा दादा, दो दा 20, घणियों लागी रीस, तीन दा 30, मोली पड़ी रीस, चार दा 40, गलम परी 45, पांच दा 50, काम यो सब कच्चा, छह दा 60, बाबूली हाथ में लाठ, सात दा 70, कान पड़ गया पीतर, आठ दा 80, हालण नी खासी, नौ दा 90, थोड़े दिन निभे, 10 दा 100, बाबे कर दियो। हो, आ इतनी जी टेम लागे। बच्चियों लारे की, जणा महाराज के बांधा अंत।